ओम शांति। अजजा मावाक्य आध्यात्मिक शक्तिन द्वारा विश्व परिवर्तन कीअं करो। 9/75 जा मावाक्य बाप दादा चवनि था स्वयं खे अशरीरी आत्मा अनुभव कंदा आहियो। मां हिन शरीर खां न्यारी आत्मा ही अनुभव कंदा आहियो। हिन शरीर द्वारा जो चाहे वो कर्म कराइण वारी तव्हां शक्तिशाली आत्मा आहियो। अहिड़ो अनुभव कंदा आहियो। हिन शरीर जा मालिक कर्मेंद्रियन द्वारा कर्म कराइण वारा। हिन कर्मेंद्रियन सां जॾहिं चाहियो तॾहिं न्यारो स्वरूप जी स्थिति में स्थित थी सघंदा आहियो। हिकु सेकंड पंहिंजे पाण खे हिन देह खां न्यारी आत्मा समझो। बाबा चवनि था कि हिन कर्मेंद्रियन सां जॾहिं चाहे तॾहिं असां न्यारो स्वरूप जी स्थिति में स्थित थी सघंदा आहियो। त इहे विच विच में असां अभ्यास करो कि हाणे मां आत्मा हिन देह में न कर्मेंद्रियन द्वारा कर्म करायां थी। हाणे मां आत्मा हिन देह खां न्यारी थी करे बाबा वटि परम धाम में पंहिंजो बुद्धि योग लॻाए छॾियो। पोइ हेठां जी कोई ॻाल्हि असांखे ॿुधाइण में न अचे, ॾेखारण में न अचे, अखियूं खुलियल हुजनि, कन खुलियल हुजनि, लेकिन असां कीअं असांजो बुद्धि योग बाबा सां गॾु आहे। पोइ वापसि कर्मेंद्रियन में अची करे वरी कर्म करो। त बाबा चवनि था कि अर्थात राजयोग जी इहा ई सिद्धि आहे। असां हेॾे समय खां जो ज्ञान युग जो अभ्यास था करो न, हुनजी सिद्धि छा आहे कि असां जॾहिं चाहे हिन देह जे अखियुनि द्वारा ॾिसूं ऐं जॾहिं चाहे जेको न ॾिसणु चाहियूं था उहो नज़र ई न अचे असांखे। असां जॾहिं चाहे हिन कननि द्वारा ॿुधूं था, छोकी असांजो अखियूं खुलण वारो राजयोग आहे न, असां अखियूं बंदि न कंदा आहियूं। सम्झो असां काॾे ॿाहिरि वञूं था, उते कुझु कमु न आहे त अखियूं खोले खोले बि असां हुन समय बाबा खे यादि करूं। कननि में आवाज़ ईंदे हुए बि असां उन्हनि अहिड़ी जो ॻाल्हि ॿुधण जी कम जी न, हुनखे न ॿुधी करे बाबा ते ध्यानु एकाग्रित करे छॾियो। त यही असांजे राजयोग जी सिद्धि आहे। कर्मेंद्रियन जा राजा ठहिण जी शक्ति प्राप्त कई अथव। अॼु बि बाबा चई न कि योग अग्नि सां हर कर्मेंद्रिय खे पावन ठाहिणो। राजा व मालिक कॾहिं बि कोई कर्मेंद्रियन जे वश न थी सघंदो आहे। वशीभूत थियण वारे खे मालिक न चईंदासीं। कॾहिं बि असां के कर्मेंद्रियन जे वश न थी सघूं। सूक्ष्म कर्मेंद्रिय, मन बुद्धि संस्कार भी, स्थूल कर्मेंद्रिय भी। विश्व जे मालिक जी संतान थियण जे नाते जॾहिं बाप विश्व जो मालिक आहे ऐं ॿार पंहिंजी कर्मेंद्रियन जा मालिक न आहिनि त छा चईंदासीं? मालिक जा बालक चईंदासीं। बाबा प्रश्न पुछनि, नाम आहे मास्टर सर्वशक्तिवान ऐं स्वयं खे मालिक समझी करे हली न सघो त छा असां मास्टर सर्वशक्तिवान कहलाईंदासीं? असां मास्टर सर्वशक्तिवान इहे त पक्को निश्चय आहे ही कि यह निश्चय भी अञा न आहे। बाबा चवंदा आहिनि निश्चय में भी परसेंटेज आहे छा? निश्चय में कॾहिं परसेंटेज थींदी आहे छा? बाप जा ॿार आहियो ई न। अहिड़ा हीअ थोरी असां 90% ॿार आहियूं, 10% ॿार न आहियूं। बाप जो ॿार मतलब बाप जो ॿार। अहिड़ो ॿार कॾहिं ॾिठो आहे छा जो चए न मां त 50% बाबा जो पंहिंजे मम्मी पापा जो ॿार आहियां, बाक़ी 50% चाचा चाची जो आहियां। न, ॿार मतलब ॿार। त बाबा चवनि था निश्चय अर्थात 100% निश्चय सां परमात्मा जा ॿार आहियूं, मतलब परमात्मा जा आहियूं। अहिड़ो 100% निश्चय बुद्धि ॿारनि जी पहिरीं निशानी छा हूंदी? निश्चय बुद्धि जी पहिरीं निशानी आहे विजय। जेकी आत्मा खे निश्चय हूंदो न बाबा जे मथां, उहा हर परिस्थिति खे पार करे सदा विजयी रहंदी। कॾहिं बि के परिस्थिति की ॻाल्हि जे कारण बाबा खे न छॾंदी। कहावत भी आहे निश्चय बुद्धि विजयंती। विजय मिलंदी कीअं? निश्चय सां। त निरंतर हिन निश्चय जी स्मृति
आई कि मां मास्टर सर्वशक्तिवान आया। ये स्मृति रहींदी आ बाबा प्रश्न पूछन। स्मृति जे बिना समृद्धि थोड़ी ईंदी। जिससे असांखे स्मृति न रहींदी कि मां कंहिंजी संतान आहियां, मां केरु आहे, त शक्ति कीअं ईंदी। विजयी थियण जो आधार आहे स्मृति। त स्मृति पक्की करो। अगर स्मृति कमजोर हूंदी, निरंतर न हूंदी, स्मृति पावरफुल न हूंदी, त विजयी न ठही सघंदासीं। त पहिरियों हिन निश्चय खे सदा स्मृति स्वरूप ठाहिणो पए। कहिड़ो निश्चय? कि मां कंहिंजी संतान आहियां ऐं मां मास्टर सर्वशक्तिवान आहियां। जीअं हलदे फिरदे लौकिक ऑक्यूपेशन ऐं लौकिक संबंध सदा स्मृति में रहंदो न। तव्हांजो लौकिक संबंधी, लौकिक धंधो, लौकिक कार्य तव्हांखे सदा स्मृति में रहंदो। उहो ई असांखे स्मृति में रहे कि मां केरु आहियां, मां कंहिंजी आहियां। हाणे मां बाबा जो ज्ञान छो थी ॿुधां, हाणे बाबा छा कम करनि था, मां बाबा जी कहिड़े कम में मददगार आहियां, मां रोज रोज जी मुरली छो थी ॿुधां, बाबा खे छो थी यादि कयां। हिन में सिर्फ़ मुंहिंजो ई फ़ाइदो न आहे, हिन में पूरे विश्व जो फ़ाइदो आहे। बाबा चई न कि मां श्रेष्ठाचारी दुनिया थो ठाहियां, त हुनमें असांखे मदद कीअं करणी आहे बाबा जी। खुदि श्रेष्ठाचारी ठही करे खुदि जा सोच बोल कर्मनि खे ऊंचो रखो, सुठा रखो। कलयुग जी दुनिया वांगुरु न सोचो, कलयुग जी दुनिया वांगुरु न ॻाल्हायो, कलयुग जी दुनिया वांगुरु कर्म न कंदा तॾहिं त असां बाबा जे कार्य में मददगार रहंदासीं। इहे कॾहिं करे सघंदासीं जॾहिं असां सदा स्मृति में रखंदासीं कि हाणे मां मूंखे कंहिं एडॉप्ट कयो आहे, मां कंहिंजी संतान आहियां। ये स्मृति सां समृद्धि ईंदी आहे। जे स्मृति सां समृद्धि ईंदी आहे न, मां हिन परिवार जो ॿार आहियां, मुंहिंजो माता पिता ही आहे, प्रेसिडेंट जे ॿार खे नशो हूंदो कि मां कंहिंजी संतान आहियां। त ईअं ई असांखे बि नशो हुजणी खपे, स्मृति रहणी खपे, तॾहिं असांखे समृद्धि ईंदी। बाबा चवनि था कि ॾिसो त जॾहिं यादि हूंदो कि असां मर्जी व ब्रह्मण जन्म जो संबंध व ऑक्यूपेशन व स्वयं जो स्वरूप जॾहिं सदा यादि रहणो खपे। बाबा चवनि था छा? मर्जी व ब्रह्मण जन्म जो संबंध। हाणे असांजो मर्जी व जन्म ब्रह्मण जन्म आहे न, त हिन जो संबंध यादि रहणो खपे कि असांजो हाणे बाबा सां संबंध आहे। ऐं दुनिया में हर आत्मा सां कहिड़ो संबंध आहे? आत्मा आत्मा भाव जो। हाणे असांजो ऑक्यूपेशन छा आहे, कम छा आहे? असांजो बाबा सां गॾु श्रेष्ठाचारी दुनिया ठाहिण। असांजो रूप छा आहे? निराकार ज्योतिर्पिंडो। स्मृति कमजोर हुजण जे कारण विजय ॾेखारण में न ईंदी आहे। विजय आयो, उनखे सिर्फ़ ॾिसंदे हुए समय न गवायो। विजय आए, उनखे सिर्फ ॾिसते हुए समय न गवायो, बल्कि विजय थियण जो फाउंडेशन आहे उनखे मजबूत रखो। भई मां जीवन में अगर तव्हां हिकु बार विजय थी वियो त छो थियो, कीअं थियो, कारण छा आहे, हुन फाउंडेशन खे पक्को करो। बाबा चवनि था कोई सोचे कि मार्ग तय करण खां पहिरियों मंजिल ते पहुची वञो, ये थी सघंदो आहे? मार्ग त तय करणो ई पवंदो न, मार्ग त जरूर तय करणो ई पवंदो। त विजय आहे मंजिल, असांजी विजय न मंजिल छा आहे? सदा विजय प्राप्त करण। ऐं असां सदा विजय प्राप्त करण जो मंजिल ते कीअं पहुचंदासीं? हुन जो मार्ग कहिड़ो आहे? स्मृति, निरंतर स्मृति। अगर असांखे निरंतर स्मृति रहंदी त ही असां विजयी थींदासीं। विजयदशमी माण्हू मल्हाइनि था न, त असांजे जीवन में असां विकार बुराइनि ते, कमी कमजोरियुनि ते, हिन दुनिया में रहंदे हर विकार बुराइनि जे मथां विजय कॾहिं प्राप्त कंदासीं? जॾहिं असां सदा निरंतर स्मृति स्वरूप रहंदासीं कि मां केरु आहियां। त मां केरु आहियां ये यादि रहंदो त कॾहिं क्रोध कंदा? मां केरु आहियां ये यादि रहंदो त कॾहिं असां रोईंदासीं, रुसंदासीं, चिल्लाईंदासीं,
विकार बुराइन जे वश थी करे कॾहिं कर्म कंदासीं। सिर्फ़ ये याद रखो मां केरु आहियां। जगह जगह ते न पंहिंजे घर में काथे काथे चित्र लगाए छॾो बाबा जो, नंढा नंढा स्पीकर्स हूंदा आहिनि ऐं उनखे ॾिसी यादि करो कि मां केरु आहियां। उनखे असांखे उहो चित्र चिट शो लॻाइणी आहे, स्पीकर लॻायो या तव्हां ही कोई न कोई निशानी जगह जगह ते घर में लॻाए छॾो त असांखे यादि रहंदो कि मां केरु आहियां। इन जीअं ॿार न हो थींदा आहिनि भई उन्हनि खे इहो यादि थी वञे त जगह जगह ते पेपर ते उहो लॻाए करे लिखी छॾंदा आहिनि। या माताउनि खे कुझु यादि न रहंदो आहे त गंढ ॿधी छॾंदियूं आहिनि। त ईअं कोई न कोई युक्ति रखो कि असांखे सदा यादि रहे कि मां केरु आहियां। अंत हिन मार्ग खे तय करे थो, अतः हिन मार्ग खे तय करे थो या इंतजार में आयो कि मंजिल लिखाए में ॾे। बाबा चवनि था हिन मार्ग या कुझु बि न करो, सिर्फ़ रोज हर सेकंड ये यादि रखो मां केरु आहियां। ॾिसो अॼु घर में माण्हू जॾहिं शादी करे वेंदो आहे हिकु घर खां ॿिए घर त हुनखे सदा यादि रहंदो आहे कि उहो बार बार स्मृति में ईंदो आहे हुनखे कि हाणे मुंहिंजी शादी थी वई आहे, पोइ ॿार पैदा थींदा त यादि कंदो हा हाणे मुंहिंजो ॿार थियो आहे त मूंखे हीअं न करिणो आहे, हीअं न कीअं करिणो आहे, ईअं करिणो आहे, मां हाणे पहिरें घर में न आहियां, हाणे मां हिन घर में आहियां। या ॿार कॾहिं ॿाहिरि वञे पढ़ण त उहो घड़ी घड़ी हुनखे यादि रहंदो न हाणे मां अकेलो आहियां, मूंखे ई सभु करिणो आहे। त सभु निरंतर हुनखे उहो यादि रहंदो तॾहिं त उहो कमु कंदो। ॿार खे बि जॾहिं मां पीउ बार बार निरंतर यादि ॾियारंदसि कि तुंहिंजो एग्जाम थी पढ़। कई ॿार ख़ुदि ई यादि रखंदा आहिनि, कईअनि खे माउ पीउ खे यादि ॾियारणो पवंदो आहे। त असांखे छा करिणो, तव्हां घर में कुझु न कुझु अहिड़ी निशानी लॻाए छॾो ताकि असांखे निरंतर यादि रहे कि मां केरु आहियां। सदैव सोचणो खपे कि मिली हुई गॉडली लॉटरी अगरि पूरे कम में न लॻाई त ख़ुशी ऐं शक्ति जो अनुभव कीअं थींदो। केतिरो बि कंहिंखे वटि धन हुजे लेकिन सुख जी प्राप्ति कॾहिं थींदी आहे जॾहिं हुनखे यूज़ करण जो तरीक़ो पतो हुजे। यूज़ न करे ॾिसंदे ई ख़ुशि थी वञे कि अरे मुंहिंजे वटि त एॾो धन आहे, सिर्फ़ ख़ुशी थींदो रहे लेकिन हुनखे यूज़ न करे त हुन सां सुख जी प्राप्ति जो थियण ई खपे, उहो अनुभव न करे सघंदो न। त ईअं ई ख़ुशि न थियो मां बाबा जी रोज़ मुरली थी ॿुधां, मां बाबा खे रोज़ यादि थी करां, मां बाबा खे पहचाने वरितो, अॼु बाबा ईअं ॿुधाईं न। हुन ज्ञान जे खज़ाने खे यूज़ करो। बाबा चवनि था लॉटरी त मिली आहे लेकिन हुनखे यूज़ करण अर्थात जीवन में लाइण। रोज जो बि तव्हां ॿुधंदा आहियो न बाबा जे ज्ञान में जो बि पॉइंट सुठो लॻे थो न हुनखे जीवन में धारण करो, यूज़ करो। स्वयं जे मथां, ॿियनि जे मथां। जीअं डॉक्टर माण्हू बि कोई बि दवाई जो इन्वेंशन कंदा त टेस्ट कंदा आहिनि न कंहिंजे न कंहिंजे मथां। इहो बि ईअं ई आहे, जो बि असांखे ज्ञान में जो सुठो पॉइंट लॻे थो हुनखे ज्ञान में असांखे पंहिंजे जीवन में यूज़ करो, जीवन में लाइण। उनजे बिना सुख जो आनंद जो विजय थियण जी ख़ुशी जो अनुभव न करे सघंदा। जेसिताईं असां हुनखे यूज़ न कंदासीं न त सुख जो आनंद जो विजय जो ख़ुशी जो अनुभव न करे सघंदा। ॾिसो जेकी असांजे जीवन में परिस्थिति ईंदी आहे, कोई बि ॻाल्हि ईंदी आहे न त उहो हिन करे ई ईंदी आहे ताकि बाबा बि ॾिसंदो आहे भई मुंहिंजो इहो ॿार एॾो ज्ञान ॿुधे थो, एॾो मूंखे यादि करे थो, एॾो मूंखां शक्तियूं वठी अथई न, त बाबा ई असांजी परीक्षा वठंदा आहिनि। बाबा ई कोई न कोई परिस्थिति लाइ ॾींदा आहिनि या असांजे जीवन में पहिरों खां ई कुझु न कुझु थियण तयार आहे। छो पिछले जन्म जो हिसाब किताब आहे न, त बाबा असांखे न, बाबा खे त पतो आहे मुंहिंजे हिन ॿार जी कर्म भोग आहे, त बाबा पहिरों खां ई असांखे एॾी शक्ति भरे छॾंदो आहे त जॾहिं बि उहो ॻाल्हि साम्हूं ईंदी आहे त अगरि असां बाबा जी ॾियल उहे शक्तियुनि खे यूज़ कंदा आहियूं, उन समय असांखे यादि अची वई त असां संभली वेंदा आहियूं।
उन ॿार खे चइबो आहे विजयी ॿार। जे तव्हां पंहिंजे ॿार खे ॿाहिरि काॾे वञे ॿाहिरि ऐं तव्हांखे पतो आहे भई हिन खे लेट थींदो ऐं तव्हां हुनखे रोटी ठाहे करे टिफिन विझी ॾियो भई ऐं ॿुधाए छॾियो की भई मां तुंहिंजे बैग में टिफिन विधोसीं न, लेट थी वञे त खाई वठिजांइ। ये बाबा त असांखे पहिरियों खां ई रोटी खाराए छॾींदा आहिनि, शक्तियूं भरे छॾींदा आहिनि। पोइ परिस्थिति ईंदी आहे त हुन समय अगरि असांखे सभु ॻाल्हियूं ॿुधी में यादि हूंदियूं आहिनि, बाबा यादि हूंदो आहे त असां बची वेंदा आहियूं। हुन समय ॿार खे यादि अची वियो की हा मम्मी टिफिन विधो अथई, कढी करे खाई वठंदो त बुख में वापसि न ईंदो, पेट भरियल हूंदुसि। त असांजो बि उहो ई हाल आहे। बाबा आत्माउनि खे शक्ति भरे छॾींदो आहे। सुबुह सुबुह जो रोज़ असां बाबा जो ज्ञान ॿुधंदा आहियूं त सॼे ॾींहं जे लाइ बाबा असां में शक्ति भरंदो आहे। सुबुह सुबुह जो उथी करे असां बाबा खे यादि कंदा आहियूं, बाबा सॼे ॾींहं जे लाइ असां में आत्मा में शक्ति भरे छॾींदा आहे। लेकिन अगरि सॼो ॾींहुं असां बाबा खे यादि ई न कंदासीं त उहो ख़ुशी, उहो सुख, उहो आनंद जो अनुभव न करे सघंदासीं। इन करे बाबा चवंदा आहिनि निरंतर स्मृति रहंदी तॾहिं तव्हां ॾींहं जे अंत में खुद खे विजयी अनुभव कंदो। असां ॾींहं जे अंत में बि असांजो मूंड, असांजी आत्मा जी स्थिति ओड़ी हूंदी हुई जो अमृत वेले सुठी हुई। अनुभवी ठहिणो खपे न, बाबा चवनि था अनुभवी ठहिणो खपे। अनुभवी जीवन जो मुख्य खजानो आहे। असांखे पंहिंजे जीवन में अनुभव, जेतिरो बि तव्हांजे जीवन में परिस्थिति अचे थी ऐं तव्हां हुन परिस्थिति में बाबा खे कीअं यादि करे हुनखे पार करो था न, त उहो अनुभव असांखे हिक ॿिए खे ॿुधाइणो खपे कि हा मूंखे बि ईअं वीचार आया, मां बि ईअं ॻाल्हि आई, पर हुन समय मूंखे बाबा जी ॻाल्हि यादि आई, मां हीअं कयो त मां जल्दी खां निकिरी। लौकिक पहलू में भी अनुभवी आत्मा मुख्य घायल आहे न, हिन ईश्वरीय मार्ग में भी अनुभवी आत्मा ठहिणो खपे। जो भी बोल बोलो न वो अनुभव युक्त हुजनि। ये सम्झंदा आहियो कि मां मास्टर सर्वशक्तिवान आहे, परंतु छा हिन जो अनुभव भी कयो अथव? भई हर शक्ति जो अनुभव थियणो खपे। जॾहिं भी असांखे सहन शक्ति न आहे, समझो हिन ॻाल्हि खे मां कीअं सहन करा, उन समय सहन शक्ति जो आह्वान करो। मां सहनशील आत्मा आहियां, सहन शक्ति अच कम सफल कराए। जे समय तव्हांखे डप लॻे उन समय चओ निर्भयता जी शक्ति अच कार्य सफल कराए। मां निर्भय आत्मा आहियां। त हर गुण, हर शक्ति, हर ज्ञान जे पॉइंट के समय ते यूज़ करो, तॾहिं असां अनुभवी थी करे अनुभवी मूर्त ठहींदासीं। तॾहिं असां ॿियनि खे बि ज्ञान ॿुधाइण लाइक़ ठहींदासीं। ईअं न कि अनुभव त थी वेंदो, हलऊं त था। जेसिताईं कोई भी कार्य करण जी डेट फिक्स न कंदव तेसिताईं पुरुषार्थ तीव्र न करे सघंदव। त असांखे जो बाबा जे ज्ञान जा खजाना ॿुधऊं था न रोज रोज, उन्हनि खे जीवन में यूज़ करे अनुभवी मूर्त ठहो। कहिड़े भी लौकिक अथवा अलौकिक कार्य जी डेट फिक्स थियण खां पोइ ऑटोमेटिकली कर्म में भी बल अची वेंदो आहे न। मालूम आहे फलानी डेट ते ये कार्य संपन्न करणो ई आहे। डेट खे स्मृति में रखण सां कर्म जी स्पीड भी हीअं हलंदी आहे। अगरि डेट यादि हूंदी आहे न त कम भी हुन रीति कंदा आहियूं। कल्ह पूरो करणो आहे त स्पीड एड़ी रहंदी। हिन ज्ञान जो मुख्य स्लोगन ई आहे हाणे न त कॾहिं न। हिन जी डेट कल्ह या परसों न हूंदी आहे, हिन जी डेट कहिड़ी हूंदी आहे हाणे। ये तव्हां करे ॾियो। अगरि तव्हां भई सॼो ॾींहुं खुद खे चेक कंदा रहो, जॾहिं भी तव्हां संपर्क में अचो था न, खुद खे चेक कंदा रहो कि हा मूंखे हाणे ये फीलिंग आई, मुंहिंजो ये वीचार आयो, फालतू वीचार। हुन समय तुरंत बाबा खे ॿुधायो, बाबा मूंखे ॾिसो अहिड़ा वीचार था अचनि, अहिड़ी फीलिंग थी थिए। बाबा मूंखे हाणे ईर्ष्या जी फीलिंग आई, बाबा हाणे मूंखे क्रोध जी फीलिंग आई। त हाणे बाबा खे यादि करो, बाबा हिन क्रोध जी फीलिंग खे सदा जे लाइ खत्म करे छॾो। हाणे जीअं ॿार जिद कंदो न मूंखे त हाणे इहे खपे,
वो खुद जी कमी कमजोरियुनि खे खत्म करण जे लाइ बाबा खे यादि करो। बाबा मां तव्हांखे यादि थी करा, हाणे हाणे मुंहिंजी आत्मा में ये कमी कमजोरी खत्म थियणी खपे। बाबा खे यादि करे हीअं दृढ़ता जी चाबी की यूज करो। खुद के परिवर्तन करणो आहे त हिक ही चाबी आहे, दृढ़ता जी शक्ति। घंटे का पोइ बि न, इन करे जेतिरो निश्चय रखंदो कि ये करणो ही आहे, कंदासीं न, करणो ही आहे, ये दृढ़ संकल्प आहे। दृढ़ संकल्प जे बिना दृढ़ता न ईंदी। ऐं पुरुषार्थ जो समय बाक़ी केतिरो रहियो, समय त ॾिसो ई था, जास्ती समय ॾेखारे में ॾे थो छा? दुनिया जा हाल भले तव्हांखे पतो नथो लॻे, लेकिन पूरी दुनिया में केॾी हलचल आहे, कीअं माण्हू रहनि था, ॾाढा ई दुखी परेशान आहिनि, ॾाढा ई, कम से कम हुननि जे लाइ त सोचो असांखे छा करणो, हुननि जी मदद कीअं करणी आहे। खुद खे संपन्न ठाहे करे समय जो ख्याल त रखणो खपे न। ये भी सोचो कि प्रारब्ध केतिरे समय जी आहे, 2 युगनि जी प्रारब्ध आहे न, हिन पुरुषार्थ जी प्रारब्ध जो समय केतिरो कम रहियल आहे न। त असांखे 2 कल्प वेही करे खाइणा आहिनि, कोई मेहनत न करणी आहे। त हुन जे लाइ हाणे कहिड़ी मेहनत करणी पवंदी असांखे? सदा बाबा खे यादि करे स्वयं खे परिवर्तन कंदा रहो। ॾाढे काल जी प्रारब्ध पाइणी आहे त पुरुषार्थ भी ॾाढे काल जो खपे न। असां ॾाढे काल जी प्रारब्ध खपे त पुरुषार्थ भी ॾाढे काल जो खपे। अगर लास्ट टाइम पुरुषार्थ कंदा हो त प्रारब्ध भी पोइ ईंदा भी त्रेता जे अंत में। पुरुषार्थ फर्स्ट न आहे ऐं प्रारब्ध फर्स्ट वारी खपे। मतलब पुरुषार्थ करो, बाबा चवनि था महिनत करो त ॿारनि खां पुॼे नथी, ऐं चवनि था असां त बाबा सतयुग में ईंदासीं, थोड़ो पुरुषार्थ भी करो। लास्ट में बच्चो खुचो मिलण सां छा थींदो? जे प्राप्ति जो लक्ष्य फर्स्ट आहे, ओड़ो पुरुषार्थ भी अहिड़ो करो। कोई भी ॻाल्हि साम्हूं अचे हुनखे साइड सीन समझो। असां बाबा खे यादि करूं था, बाबा जो ज्ञान युग जो अभ्यास था करूं, अचानक कुछ भी थी थो वञे, कोई भी परिस्थिति अची थी वञे, कोई भी ॻाल्हि अची थी वञे, त बाबा चवनि था हुनखे छा समझो? हुनखे साइड सीन समझो। ये रास्ते हलदे अनेक प्रकार जी साइड्स और सीनरियूं ईंदियूं आहिनि, लेकिन जो मंजिल खे पाइण वारा हूंदा आहिनि उहो हुनखे ॾिसंदे हुए भी न ॾिसंदा आहिनि। हुननि जी बुद्धि में मंजिल जी प्राप्ति ही रहंदी आहे न। त हिते भी बुद्धि में मंजिल रखणी आहे। मंजिल आहे असांजी परम धाम। असांजी बुद्धि योग सदा परम धाम में बाबा वटि टिकल हुजे। हेठि कोई भी ॻाल्हि अचे थी, हा भई आई, बाबा खे यादि करे सभु पूरो कयो, ॻाल्हि पूरी थी। चलो वापसि पंहिंजे हुन ई ट्रैक ते जेको कमु करणो कयो, वापसि बाबा सां बुद्धि योग, वापसि बाबा जी ज्ञान चिंतन में, बाबा जी सेवा में लॻी वञो। न कोई भी कमु करणो आहे, कोई भी ॻाल्हि आई, परिस्थिति आई, हुनखे पार करे वापसि पंहिंजे नॉर्मल ट्रैक, पंहिंजे पुरुषार्थ ते लॻी वञो। त बुद्धि में मंजिल जी प्राप्ति ही रहंदी न, बाबा चवनि था। त हिते भी बुद्धि में मंजिल रखणी आहे, न कि ॻाल्हियूं रखणियूं आहिनि। बाबा चवनि था हिते भी बुद्धि में मंजिल रखणी आहे, न कि ॻाल्हियूं रखणी। अगर नंढी सी ॻाल्हि खे ॾिसण में ही समय गवाए ॾींदव त मंजिल ते समय ते न पहुची सघंदासीं न असां। अगर असां ॿियनि खे ॾिसंदासीं रहंदासीं, अरे ईअं छा थो करे, छा थो करे, ईअं छा थी वियो, ईअं छा थी वियो, अच्छा थियो, चलो पार करो अॻियां। त हाणे दृढ़ता लाइण जो समय, हाणे कहिड़ो समय आहे? दृढ़ता लाइण जो समय आहे। न त कुछ समय खां पोइ हिन समय खे भी यादि कंदव कि अरे उहो समय मूंखे मिलियो हुयो ज्ञान योग करण जो, त मां हुन समय न कयो। कि बाबा चवनि था पोइ हिन समय खे भी तव्हां यादि कंदो, अरे उहो समय जो करणो हुयो उहो त कयो ई न। पुठियां सोचण खां पहिरियों छो न समय ते ही परिवर्तित करे छॾो, स्वयं खे
भई तव्हांखे रोज रोज जो तव्हांखे ज्ञान योग करण जो जेको समय मिले थो हुन समय वो अभ्यास करे वठो। छो जी अॻियां अहिड़ो समय अचण वारो आहे कि एॾो दुनिया में एॾो हलचल हूंदो, अहिड़ी ॻाल्हियूं हूंदियूं कि असां ज्ञान खे असां पढ़ण बि चाहींदासीं, ॿुधण बि चाहींदासीं त बि करे न सघंदासीं। छो जी ॻाल्हियूं अहिड़ियूं हूंदियूं। असांखे हुन समय ॿियनि खे ॾियणो आहे। हाणे ॿियनि खे ॾियण जे समय खुदि भरण जो टाइम मिलंदो न, त बाबा चवनि था पहिरियों खां ई तयारी करे रखो। पहिरियों खां ई जेको हाणे समय असांखे मिले थो न, हाणे खां ई ज्ञान युग में पक्का थींदा वञो। जो बाबा जी मुरली पढ़ो था, जो ॿुधो था, हुन ते पॉइंट्स खणी करे पोइ पुरुषार्थ कंदा रहो, स्वयं में शक्ति भरदा रहो। छो अचानक कॾहिं बि कोई समय अची वेंदो आहे न, पोइ हुन समय असांखे खुदि खे ऐं ॿियनि खे बि ॾियणो पवंदो आहे न। विश्व जे परिवर्तन जे निमित्त आयो त जो बाप जो कार्य आहे, बाप सां गॾु पंहिंजे खे बि निमित्त सम्झो न। जे बाबा हाणे असां सभिनि खे शक्ति ॾियनि था, अंत में असां द्वारा सभिनि खे शक्ति मिलणी आहे। हाणे बाबा द्वारा असां में बाबा जी न सन शोज फादर, फादर हाणे सन खे शो करे थो, पोइ असांखे सन एॾो परफेक्ट थी वेंदो। जीअं ॾिसो घर में बि पीउ हूंदो आहे, उहो पहिरियों ॿारनि जी पालना कंदो आहे, पोइ जॾहिं ॿार वॾो थी वेंदो त पोइ ॿार खे सभिनि जी पालना करणी पवंदी। इहे बि ईअं ई आहे। अगरि ॿार समय ते न पढ़े, न सिखे, धंधो करण कमाइण न सिखे त उहो थोरो बि अॻियां एज थींदी आहे न, हर ॻाल्हि जी एज थींदी आहे। त हिते असां बि त ईअं ई आहियूं। असांखे बि हाणे अगरि असां सुठी रीति ज्ञान योग पक्को न कंदासीं त अंत समय असांखे बि बाबा खां ई वठिणो पवंदो, ॿियनि खां वठिणो पवंदो। त इन करे हाणे एॾो पक्को थी वञो, एॾो शक्तिशाली, हर ॻाल्हि हर परिस्थिति खे कीअं पार करूं, सभु शक्तियूं स्वयं में धारण करे छॾंदासीं, तॾहिं त असां ॿियनि जी बि मदद करे सघंदासीं न। त बाबा चवनि था कि हाणे जो बाप जो कार्य, बाप सां गॾु तव्हां बि त निमित्त आहियो न। विश्व में स्वयं भी त अची वियो न। विश्व खे परिवर्तित करण वारनि खे पहिरियों स्वयं खे बि परिवर्तन करणो पए। सदैव ये सोचो कि मां ही विश्व के परिवर्तन करण जे निमित्त आहियां। सदैव ये सोचो कि मां ही विश्व के परिवर्तन करण जे निमित्त आहियां। त स्वयं खे परिवर्तन करण छा वॾी ॻाल्हि आहे? त फौरन ही परिवर्तन करण जी शक्ति अची वेंदी। जॾहिं इहे सोचदासीं न, जॾहिं ॿिए जे लाइ करणो हूंदो आहे त जल्दी जल्दी कमु कंदा आहिनि। तो सोचो मूंखे सभिनि खे परिवर्तन करणो आहे, लेकिन नथा पहिरियों मूंखे परिवर्तन थियणो आहे त जल्दी जल्दी करो। कीअं थींदो, छा थींदो, थींदो न थींदो, ये क्वेश्चन न उथणो खपे। हाणे ॿी ॻाल्हि स्मृति में रखो कि विश्व परिवर्तन जो कार्य असां केतिरी बार कयो आहे, अनगिनत बार। ये पक्को निश्चय आहे न। बाप सां गॾु मां बि अनेक बार निमित्त थी आहियां। हाणे जॾहिं अनेक बार जी ॻाल्हि हूंदी आहे त इहा मुश्किल लॻंदी आहे छा? अति पुराणी ॻाल्हि खे सिर्फ़ असांखे निमित्त ठही रिपीट करणो आहे। रिपीट करण सहज थींदो आहे या मुश्किल थींदो आहे? त इहे स्मृति में रहणो आहे। कोई जरा भी मुश्किल जो संकल्प अचे त इहे हिम्मत जी ॻाल्हि यादि करो कि अरे मां त अनेक बार हर ॻाल्हि खे पार कयो आहे, मां अनेक बार संपूर्ण थी आहियां, मां अनेक बार पूरे विश्व के भी पावन ठाहियो आहे। पोइ वरी खां अनेक बार जी ॻाल्हि खे स्मृति में रहण सां समृद्धि अची वेंदी आहे। जीअं कंहिंखे चओ भई फुल्को पचाए त उहो सोचदो कीअं फुल्को पचायां, कीअं करा। मतलब जो रोज फुल्को पचाईंदो उहो तव्हां सोचदो थोड़ी अरे कीअं अटो ॻोहींदमि, छा कंदमि। न, जेका रोज फुल्को पचाईंदा आहिनि उन्हनि खे त इहो त एक्सपर्ट थी वेंदा आहिनि। सिखण वारे माण्हू खे अधु कलाकु लॻे अटो ॻोहिणो पचाइण में, लेकिन जो रोज पचाईंदो त चईंदो अरे 1 मिंट में खणी थी अचां।
तो ये बाबा जी तो याद करो कि ऐसा अनेक बार ये कर्म कयो, अनेक बार स्व के भी परिवर्तन कयो, पूरे विश्व के भी परिवर्तन कयो। तो ये वरदान सदा स्मृति में रखो कि मां बाप समान शक्तिन जो स्वरूप दिखाइण वारी आया। केड़ो वरदान सदा याद रख दो, मां बाप समान शक्तिन जो स्वरूप दिखाइण वारी आया। जी भी बाबा थी न वरदान में कि अञा ताईं त बाबा शक्ति दे तो ये शो करो था, लेकिन जॾहिं असां शक्ति स्वरूप ज्वाला रूप ठही वेंदासीं तॾहिं माण्हू असां सां कशिश, असां सां उन्हनि खे कशिश ईंदी, उहा असां वटि ईंदा। त अञा ताईं असां में उहा शक्ति न नज़र आई है न। त कहिड़ो वरदान यादि रखंदो, मां बाप समान शक्तियुनि जो स्वरूप दिखाइण वारी असां शक्ति स्वरूप ज्वाला स्वरूप आत्मा आहियां। संबंध रहण सां हेठि ताईं पहुची सघंदा आहियो। जॾहिं बाबा सां पक्को संबंध जोड़दासीं न तॾहिं असां शक्ति स्वरूप बाप समान सर्व शक्ति स्वरूप वारी आत्मा दिखाए में ॾींदासीं। लेकिन हाणे बाप जी स्नेह, बाप जी कार्य सां स्नेह ऐं बाप द्वारा मिली हुई नॉलेज सां स्नेह, इहे टिन्हिनि जो बैलेंस रखो। हाणे कहिड़ो बैलेंस रखणो आहे, बाप सां, बाप जी कार्य सां, बाबा सां जो असांखे नॉलेज मिले थी हुन सां स्नेह रखो। हाणे बैलेंस में बाप जो स्नेह ज्यादा है, बाक़ी ॿ तरफ़ हल्को थी वेंदा आहियूं। बाप जे कार्य में भी त मददगार थियणो आहे न, बाबा त असांजी मदद करे थो, बाबा सां त असांखे ॾाढो प्यार आहे, बाबा जे कारण त परिवर्तन भी थियो था, लेकिन बाबा जे कार्य में मददगार भी त थियणो आहे न। असांखे ॿियनि खे भी ज्ञान ॿुधाइणो आहे, ॿियनि जी भी मदद करणी आहे, बाबा जे नॉलेज सां भी स्नेह रखणो आहे, रोज हुन ई स्नेह सां बाबा जी ॻाल्हियूं भी ॿुधणियूं आहिनि। त बाबा चवनि था नॉलेज सां ही शक्ति ईंदी आहे। हिकु हिकु वर्जन दर्शन पदमपति ठाहिण वारो, जेतिरो असां ज्ञान सां भी मुरली ॿुधण जो भी इंट्रेस्ट हूंदो, हुनखे धारण करण जो ओतिरो असांखे धन जमा थींदो। त अगरि त सतयुग में धन संपत्ति पूरे बाबा त चईंदा आहिनि 21 जन्म, लेकिन असांखे 21 जन्म खां ज्यादा बाबा जो धन हूंदो आहे, उहो कीअं मिलंदो? जॾहिं हाणे असां ज्ञान धन धारण कंदासीं, एतिरो महत्व रखते हुए उन वर्षन्स खे धारण करो त महत्व सां स्नेह थींदो। जेसि ताईं महत्व खे न ॼाणंदा तेसि ताईं स्नेह भी न थींदो। बाबा जे ज्ञान सां स्नेह कॾहिं थींदो? भई रोज मुरली ॿुधणी आहे, उहो स्नेह कॾहिं थींदो? जॾहिं असांखे यादि रहंदो भई मुरली छो था ॿुधूं, श्री भी खजाना आहिनि, हिन सां असांखे शक्ति मिलंदी। हीअ खजाना धारण कंदासीं त असां ॿियनि खे भी ॾेई सघंदासीं, असांखे ओतिरो पोइ धन संपत्ति भी मिलंदो। सतयुग त्रेता में महत्व जो ॼाणंदा आहियो त ही महत्व ॼाणंदा त ही बाबा जी जीअं बाबा सां स्नेह उहो बाबा जे ज्ञान सां भी स्नेह थींदो। त निश्चय बुद्धि विजयंती आयो न, अलौकिक जन्म थियो आहे न, निश्चय बुद्धि आयो कि मां बाबा जो ॿार आहियां, त बाप जो वरसो ई विजय आहे न। मास्टर सर्वशक्तिवान जो वरसो छा हूंदो आहे? शक्तियूं। त ॿार ठहिण अर्थात मास्टर सर्वशक्तिवान ठहिण अर्थात सदा विजयी आत्मा, सदा विजयी आत्मा। विजय जो तिलक स्वतः ही लॻी वेंदो आहे। त ॾिसो बाबा विजय दशमी आहे न, त बाबा असांखे अॼु विजय जो तिलक थो ॾे। ये अनुभव करो कि बाबा असांखे विजय जो तिलक था ॾियनि। बाबा चवनि था विजय जो तिलक स्वतः ही लॻी वेंदो। कॾहिं? जॾहिं असां बाबा खे पंहिंजो बाप सम्झंदासीं 100%। छो जे बाप सम्झण सां बाबा जो कहिड़ो वर्स मिली वेंदो? सर्व शक्तियूं। और ये सर्व शक्तियूं ही जॾहिं असां में हूंदियूं तॾहिं त असां छा ठही सघंदासीं? विजयी आत्मा आहियूं। त कहिड़ो सहज आहे न, बाप खे पंहिंजो बाप सम्झो, हुनजे कारण असांखे शक्ति मिली वेंदी, हुनजे कारण असां सदा विजयी ठही वेंदासीं। त बाबा चवंदा आहिनि कि विजय जो तिलक स्वतः ही लॻी वेंदो।
लगाइणो न पईंदो। ऐं उहो अविनाशी अविनाशी हाणे जेतिरो बाबा खे बाबा मञदा हो त ओतिरो अॻियां जे कल्प में असां एॾो विझी रहंदासीं। अधिकारी आयो न, अधिकारी थी वियो न, स्नेही ऐं सहयोगी ठहण जी तकदीर सुठी आहे। बाबा चवनि था ॿारनि जो मूंसां स्नेह ऐं मुंहिंजा सहयोगी आहिनि त उन्हनि जी तकदीर सुठी आहे। परिवार जो परिवार हिकमत थी वञे त इहा बि तकदीर जी निशानी आहे। भई ॾिसो बाबा ब्रह्मा हिकु ॿार खे चईंदा हुया, हीअ ॿार जो पूरो परिवार ईंदो हुयो त ब्रह्मा चईंदा हिनजी तकदीर सुठी आहे, छोकी ब्रह्मा जे परिवार में बि पूरा न आया। त बाबा चवनि था ॾिसो परिवार जो परिवार ई बाबा जे ज्ञान में निकिरी वञे, हिकु मत ते हले, इहा बि निशानी तकदीर जी आहे। अॼु ॾिसो हिकु घर में कोई कृष्ण खे थो मञे, कोई राम खे, कोई सीता खे, कोई देवी खे, कोई गुरु खे, तॾहिं त घर घर में किटकिट थींदी आहे न। त ज्ञान मार्ग में भी आ त भक्ति मार्ग में भी यही है। तो बाबा चवनि था कि हाणे इन ज्ञान मार्ग में सोचो कि हिक ही परिवार में हिक ही बाबा के मञण वारा हिक मत ते हलन, वो परिवार त हाणे खां ही स्वर्ग थी वियो हूंदो न। तो बाबा चवंदा आहिनि ये भी तकदीर जी निशानी है। परिवार जा सब साथी पुरुषार्थ जी रेस में हिक ॿिए सां अॻियां निकिरण जी लग्न में लॻल हुजनि, हिम्मत सां मदद स्वतः ही मिलदी आहे। कोई वीर चंद परिवार बाबा सां मिलण आयो हूंदो, बाबा उनखे ॾिसी चवनि था कि इहा मोह जीत परिवार आहे। ॾिसो हुन परिवार में कोई शरीर छॾे त उन्हनि खे दुख भी न थींदो, जो माण्हू ईअं दुख मनाईंदा आहिनि हेॾा ॾींहंनि ताईं इहे सभु कंदा आहिनि। ऐं जे परिवार में सभु ॿार ज्ञान में हलंदा त उहो परिवार जो कोई मेंबर शरीर छॾे त उहो चईंदो चलो ठीकु आहे, सम्झो इहे त पास थी, हाणे ये स्वर्ग में जे लाइ तैयारी शुरू थी न। बाबा जे ज्ञान में हलदे हलदे अगर कोई शरीर छॾे छॾंदो आहे त उहो स्वर्ग जी स्थापना जे लाइ उहा आत्मा ॿियो जन्म वठंदी आहे। त बाबा जे परिवार में कोई शरीर छॾंदो आहे त असां दुख न मनाईंदा आहियूं, असां ख़ुशी मनाईंदा आहियूं कि चलो हुनजो हाणे ॿियो पास शुरू थियो, सतयुगी दुनिया जो। त बाबा वीरचंद जी जे परिवार खे ॾिसी चवनि था कि त मोहजीत परिवार आहे। अहिड़ो मोहजीत परिवार केतिरा ठहिया आहिनि। बाबा चवनि था कि अहिड़ा मोहजीत परिवार केतिरा ठहिया आहिनि, मोहजीत ठहिया आहियो तव्हां सभु? बाबा प्रश्न था पुछनि असांखां कि अञा ताईं चलो घर में सभु माण्हू न आहिनि, तव्हां त ज्ञान में आहियो त तव्हां मोहजीत ठहिया आहियो कि अञा ताईं ॿियनि जे हिसाब सां असां अगरि कोई शरीर छॾे त ॿियनि जे हिसाब सां ई सोचूं करूं, असांखे हाणे ज्ञान युक्त हलणो आहे। ये भी ॾिसो अगरि ये भी परीक्षा आई आहे त हिन में भी असां बाबा जे ज्ञान जे हिसाब सां हली करे अॻियां वधूं त केतिरा माण्हू सिखंदा। लक्ष्य श्रेष्ठ रखो। हाणे अहिड़ो परिवारनि जो गुलदस्तो ठाहियो। बाबा चवनि था अगरि 10 या 11 भी परिवार थी विया त अहमदाबाद जो नंबर अॻियां निकिरी वेंदो। अहमदाबाद में कोई परिवार हूंदो त हुनजे लाइ बाबा उन्हनि खे ॾिसी चवनि था कि हाणे अहिड़ो गुलदस्तो ठाहियो कि परिवार जो परिवार ही बाबा जे ज्ञान में हले, सब मोह जीत रहनि। त वो अहमदाबाद जा हूंदा त बाबा चई अगरि अहिड़ा परिवार निकिरी वञनि अहमदाबाद में ही त अहमदाबाद नंबर 1। ये हुन 75 जी ॻाल्हि आहे। हाणे त केतिरा निकिरी विया हूंदा। गुजरात के परिवार के हलाइण जो वरदान ड्रामा अनुसार मिलियो। गुजरात में न ॾाढा परिवार जे परिवार सहित बाबा जी ज्ञान में हलंदा। गुजरात जी जेकी मातायूं आहिनि वो ईअं पंहिंजे पूरे परिवार खे लाइ ॾींदियूं आहिनि, लेकिन मोहजीत परिवार सभु हिकु लग्न में श्रेष्ठ पुरुषार्थ जी लग्न में लाइन में हुजनि। त हाणे कोशिश करो कि असां बि पंहिंजे परिवार खे मोहजीत एटलीस्ट पंहिंजे परिवार में ये एतिरो त सभिनि खे ॿुधायो कि असां आत्मा आहियूं, परमात्मा जा ॿार आहियूं। अहिड़ो गुलदस्तो ठाहियो। बाबा चवनि था त बाबा होमवर्क था ॾियनि। हिकु त बाबा होमवर्क ॾिनई सदा निश्चय बुद्धि रहो ऐं छा करो सदा स्मृति स्वरूप स्मृति रखो। मां बाप जो ॿार आहियां, बाप जो ॿार आहियां। अगरि सदा ये स्मृति रही त असां मास्टर सर्व शक्तिवान थी वेंदासीं।
त असांखे विजय जो तिलक आपे ई मिली वेंदो। ॿियो कहिड़ो होमवर्क करणो आहे? मोह जीत परिवार ठाहिणो, खुद भी ठाहो, ॿियनि खे भी ठाहियो। अच्छा, ओम शांति। बाबा खे याद करो।